हेलो। अरे, बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा, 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 सारा मूड खराब कर दिया। मैं ह वैसे खेत म बहुत ज्यादा नींदा उंदा हे, भाई मन कर हरे। देख लो, मेरे भाई मन नींदत हे अउ अनुपा नोनी वो बहुत दूर म चल दे हे। मैं हन स्कूल डहर ले आए हंव घूमत घामत, अनुपा नोनी कांदी रखबो कहत रहिसे, त कांदी रख लेथन, ओखर बाद घर जाबो। आप मन ल दिखाबो हमर खेत खार कइसन हवय, हमर वीडियो में बने रहू। वैसे तो बहुत दिन में खेत आए हंव, बट इधर रमकेरिया उमकेरिया तको लगाए रहेन, ओला टोर के लेगबो सब्जी खाए बर। खेत में तको लगा लेथन, राहेर वाहेर गिरे रहिसे। देखव, अउ कतना चिखला ल गुजरे ल जात पड़त हे। ए हन बिना रोपा लगाए वाले धान हरे, बोता धान, जेन लद्दी म बोए रहेन, तेन धान हरे ये ह। अउ मैं ह जात हंव रे। पहिली पुरखा जमाना म ए डहर खेत रहिसे हमर गाँव, जेन पुरखा जमाना रहिन हे, एही साइड जेन मन रखे रहिन हे खेत, त पीढ़ी दर पीढ़ी आवत हन बारीक बारीक। ए नोनी कांदी बर तैयार होवत हे। ए हन देखव खेमार के रोपा लगाए वाले कुछ तीर म खराबी आ गे हे, राहेर उतना अच्छा तो नहीं हे। देखव, निंदाए नहीं हे खेत ह, वो पूरा जात ले खेत हरे। वाह, उहाँ बहुत पहिली के जमाना म बहुत खेत रहिस हे। त आप मन ला अउ दिखाबो हमर आगू के लोग। नोनी देखव कांदी खोजत हे, पागिस लगत हे कांदी, काबर के संगवारी हो कांदी महूं लुहूं, काबर के मैं ह लून लागहूं त जल्दी धर के जाबो का, एक बोझा लूने हे, जल्दी खेत धर जाबो। मैं ह नहीं लून लागहूं, अकेला लूही, ज्यादा टाइम लगही, है ना? त हंसिया उंसिया देख लव, मैं हन अपन बर। ये दे हंसिया, नोनी लुवत हे, अब देखत हे, मैं नहीं लुआ, तीर तार में लुआ, झगड़ा हो जाबो, मैं हन जाहूं ओ साइड, काबर के ओ साइड खेत ल घलोक देखहूं, ओ इधर ले कांदी धर के आहूं। त नोनी हन ये दे लुवत हे, तो तन पाहे कांदी ज्यादा, पहली बार फर्स्ट टाइम कांदी बार लुए ला आए। नोनी हन बहुत लुए हे, नहीं जान सकूं। आप मन हमारे व्लॉग में बने रहो, ये देहू हे, देखो नोनी। आप मन ला दिखाथन हमार खेत के कुछ नजारा। राहेर लगथे, मोर बिहाव होही तो हो जाही, कुछ लगत हे तो अब चौकियार आही तो खवाए बर, पता नहीं। नहीं। वो आए हे। कांदी तो उतना खास नहीं है, डबरा चिखला ज्यादा दिखत हे। पहली रहिस होही कांदी भू, है ना? या। त मस्त चैनल ला लाइक सब्सक्राइब कर दो संगवारी हो, सिक्के सांप देखो डर लग गई। या, देखा, यो, यहाँ पानी भगत हे, या। मछली हवे तइसे लागथे, नहीं। ये दे देख लो खेत ला, अइसने हाल हे, निंदाय उंदाय नहीं हे। ए पार कुछ परसेंट निंदा हे, अइसे लगत, फिर पूरा नींदे नींदा दिखत हे। त मैं हन खोजत हंव कांदी, आप मन हमार ब्लॉग में बने रहू। तो मैं हन कांदी खोजत खोजत थक गेंव, कांदी नहीं मिलिस। नोनी ह लुवत हे, हंसिया के बेंठ ला निकाल डारिस। देख, गरम गे तइसे लगत हे, देख, बने खोज खोज के कांदी लुवत हे। गारी घलोक देत होही। त अब का बोले जाए? बता नोनी, कांदी लुवत हे त कइसे लगथे? मजा आथे? कुछ दो शब्द बता। ले, ये हंसिया ले। दे दे, ठोक के दे। चल, वो हंसिया ला नान कलम मोला दी, बड़े ला अपन धर लिस। अउ तीरे तीर कांदी, मैं वो साइड ले लुवत आत हंव, यही धार ले लुती। ए तीर पार म थोरकन कांदी दिखिस हे, नोनी लुवत हे। दतके ले हवे कांदी, जतना होही उतना धर के जाबो। त अउ हमार ब्लॉग में बने रहू, कांदी लुली, ओकर बाद भिंडी टोरे ल जाबो ओ साइड के खेत म। तब आप मन ला आगू के वीडियो दिखाओ, तब तक हमार वीडियो में बने रहू। मैं हा कांदी लूहूं। एला मढ़ा दे। देखो, मैं कहीं से कांदी लूहूं। अरे, बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा, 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 सारा मूड खराब कर दिया। मतलब बहुत ज्यादा ही। संगवारी हो, जितना दिखत हे बड़े बिहन ले उठ के आए हन, काबर के खेत दुरिहा म हवे, रेंगत लागथे 3 किलोमीटर पैदल आथन जाथन। घर म गाड़ी हे, गाड़ी म आथन त चिखले हवे पूरा रोडे रोड म, त काम आबो संगवारी हो। आप हमन वीडियो में बने रहू, कांदी लुके हमन दिखात आप मन ला आज वीडियो। चिखले चिखले लुआवत संगवारी हो। संगवारी हो, इथी तुथी करके ए दे, एक बोझा सकेल डारेन कांदी। देख ला, वो साइड ले घूम के, दुरिहा दुरिहा ले घूम घूम के लाने हन। अब एला बांध के जाबो हमन रमकेरिया टोरे। ता ले नोनी, चल दे, ए दे हमार नोनी बांधही, देखा हो, ये से ताकत लगाइस इहाँ बुलका, ऐसे तीर दिया। हंसी ऐसे बल लगा के, ज्यादा नहीं, भोसक जाथे। ज्यादा भोसक। हाँ, अब जान डारे, बस, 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 बस। हो गया। मैं हन ज्यादा चिखला माटी लेत लुए हंव, अउ गर्मी के मारे हालत तो खराब हो गया हवे। देख सकत हव, झोला ल धर अउ हंसिया। अब जाबो भिंडी टोरे ला ओ खेत से ही। आप मन हमारे व्लॉग में बनी रहू। ये थे, देखा नोनी भिंडी टोरत हे। हमन आ गेन खेत साइड भिंडी टोरे ला, पार में लगा हे, तो रुक ढाए नोनी। एक ठक पाया, ऐसे लाइन से लगे हो, पार में लगे हे। राहेर ला कैसे टोरे जाथे? अरे बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, ऐसे घुमा के टोरे जाथे। बताओ संगवारी हो कमेंट में, मैं का गलत टोरत हूँ। ऐसे झिकबे त का होथे, पूरा पेड़ उखड़ जाथे। अले, दू ठक लटपट के पाया, राहेर ज्यादा हवय। यार, भिंडी खाए म आज मजा आए। एमा नान नान हवय। ए लाइन में बोआ हे, ओहू लाइन में हे, ए साइड नहीं हे। बस एक ठो डोली अभी पार पार में बो देहन, खाए के बर हो जाही के। नहीं। हो गइसे। लगाए रहेन, बोए रहने के बाद ही अलग अलग हे। हाँ, थोड़ा किरवा उरवा पड़ गए हे, ओमा त ऐसे लागत हे। कई ठन रमकेरिया म रुड्ढा गे हे, देख पूरा राहेर के बीचों बीच में लगे हे वो फूल वाली। ये इन मन देख बिना रुड्ढा, नहीं रुड्ढा। टोर के दिखाही हमन अनपा नोनी। हाँ, ऐसे घुमाओ, ऐसे और ऐसे टोर दो, ऐसे वाला। या नान कुला घलोक टोर, आए बड़े ला। हाँ, चलो, अउ आगू दिखन, ये दे, थोड़ा थोड़ा के दुरिहा म हवे, एहू म दू दू ठक, सब म दू दू ठक फर लगे हे। थोड़ा जाथे, अब महूँ आगू डहर जात हूँ, अउ देखूँ। आई खेते, ये दे देख ला। वो, एमा पूरा पानी गायब हे। या, एमा पान ला काय खा दिस पूरा संगवारी हो। या, पान ला कइसे खा दिस बता। एहन सरकारी धान अउ एहन घर के धान, देखो फरक ला देखो, घर के धान अउ ए सरकारी धान, पैसा में लेके पंडरिया के पंजाब एजेंसी ले ले रहेन धान, एकर कुछ नजारा ही। कैमरा में तक ओतना अच्छा क्वालिटी नहीं है, मोबाइल भी गरम हो गई संगवारी हो, वीडियो अच्छा नहीं बन पात हो। ये राहेर तो तबाही है, लेहव तो बता दहव कतका कतका किलो है, नहीं जान, पूरा पूरी भर हवे तइसे लागत हे, देख कर हवे कुछ ऐसे आधा से, पर ऐसे लुकबुता वो घलोक नहीं। जात नहीं बनत हे, नोनी आगे आगे रेंगत हे। देखा, यो। अउ आप मन वीडियो ला देख के हंस के भग जात संगवारी हो, शेयर भी कर दे करो। अउ बीच वीडियो में कुछ गलती होत होही तेनो ल बता दे करो, कैसे व्लॉग बनाना है, कैसे का करना है, ओतेक ज्यादा तो नहीं जाना, नवा नवा व्लॉग बनात हन। मन बता दो, देख लो धान कितना बेहतरीन दिखत हे, पैसा के बात है। धान के नाम ला तो नहीं जानो, बट सरकारी धान हरे, अउ एहन घर के धान हरे। देख, दोनों पार राहेर तो बहुत हे, बहुत ज्यादा। अब फरही तऊ नहीं। अरहर, ये दे बोलथे पटुआ, एला एक के पेड़ दिखत हे, एला ऐसे खा सकथस, ऐसी बात नहीं। ये आहे तो है, मस्त, मस्त, नवा नवा पार है। हाँ, अउ नोनी कुछ दू शब्द बोलत रहिस हे। ओ पार ले ए पार आगे हन, निदे नोनी टोड़त हे। एमा कतेक कन हे? यो, एक ठो, एक ठो, एला टोड़ लंव मैं। तौबा, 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 सारा मूड खराब कर दिया। या, ये तो कैसना हो गए संगवारी, ले धर ले, तब चुर जाही अउ डार दो। चलो, अउ आगू, एहू मा हे, एक ठक टोर ला, एमा के ला मैं टोर। अउ ठक मा फूल हवे, एदे मस्त कांदी बने हे, अउ उधर कांदी खोज रहे थे, देखो, कांदी हे पूरा पार मा हे, अउ धान छटकत हे संगवारी हो, अगर गौर से देखव त। चलो, रमकिरिया टोरथन। ए पार के मस्त कुड ले टूटत हे, ऐसे नवा खत्म। नहीं। ए काय रमकिरिया हरे, हंसिया हरे तिछला। रुद्रा। कवड़ा नहीं रुद्रा कहत हे, त हम आप मन ला रमकिरिया टोरथन।